जय सेवा, जय सेवा, जय सेवा, जय सेवा। सूड़ा नेंडु, नेंड जंगुबाई नगा नेंड रंड गोष्ठी वड़कनगा मंता। इत्तेके तोले माकुन पेनकु नालुंग सगना पेन पोरपड़ दनेगाद रोपो बान अर्थंग इत्ते माकुन शंभुदेवलु माकुन नालुंग सगना पेन माकुन परोंजन सीतोर शंभुदेवल। परोंजन सीतेके मावा नालुंग सगना पेनकिन लाइन तेके उत्त पजरलो। उत्त पजा बतल आता इत्तेके अस्के पेन लाइन ते उदुमड़ते। नेंडु कुरुंगना, गोड़दा, गोड़ कुसरी, डारी, गाटो, ते गोड़दाई माकुन अस्के मत्ता। गोड़दाई माकुन जेवुन सीनेके मावा कोया पेनकु, तेलंगा पेनकु इन लाइन पीसी उदुमड़ते, अस्के मावा पेन बतल इंजे मंता कोया पेनकु, हीगे किस मंता, इंदगा किस मंता, माकुनु, ई गोड़दा माकुन मजाई वायो, इंजेर इत्तेके, शंभुदेवल बतल इंतोर, उंडे नन्ना इच्चो सोबत जेवुन सीतन बते, उंडे वीर बतल मजा वायवाल मंदारु, इंजेर शंभुदेवल विचार कीसेर मंता। विचार कीनेके, ते ईके किसकनेके इद मजा वायरा, ईके किसके अंदर मजा वायर, इंते मजा बतां पाले इत्तेके, नाकुनु इन टिंगी पुट्टा गिर मंदना, आनी इन जिलिंग नु मंदना मस्के इद मजा वांता। अयो देवा, नन्ना इच्चोर सोबत नन्ना मीकुन जेवुन सीतन बत्ते, इंगे मीक तिंदा वायो, इन मारते, शंभुदेवल बतल के मारते, देवा पकते इद मल्ला माचुन टेन मारते, इन गे तुम मारते, सुटी कीता नाडुम वेरचिता। सुटी कीता बतल आता इत्ते, टिर्कने डाई मारते, मावां पेन तेत्ता। अदु चुसा वेरचे साटी तेत्ता। इंगे टिर्कने डाई मारते, नेमे वित्ता बे, नन्ना वित्ता, नेमे पिया, नन्ना पिया, बना तान पजे, बना पासे वित्त मारते। वित्त मारते, अद मल्ला सोन मारते। पुईता गईतगा सिनपन डेंगता। उंदित पजे उंदि पेन मल्ला सन्म नालुंग सगना पेन सोंजी मावा यादी ते अर्थंग आका पोरपड़ दनेगाद रोपो नालुंग सगना पेन करता। नालुंग सगना पेन करते बतल कीतोर शंभुदेवल। इंगे मिरट मन 12 वर्षां 12 वनंग इंजेर मारते कल चलपा बंड बतल के मारते पोरोड़ वोसी गपने वाड़तोन। गपने वाड़ मारते नालुंग कोनकु नालुंग गरुड़ पक्षी पिटे कावल इरतोन। मनिंग पेन 12 वर्षां 12 वनंग मनिंग इन मारते अस्के साबने सीतोर ओर शंभुदेवल मापा। तिंदवा इन मारते अस्के मनिंग इन मारते पेन मल्ला मावा पेन अहने रहे माता। अहने रहे मानेक, मानेक, मानेके 12 वर्षांग आता, 12 पीढ़ींग आता आगा जंगुबाईन अदु पोरपड़ दनेगाद रोपो। इंगे माक पेन सेले, पेन सेले अस्के पेन देवलुम कलई मत्ता अस्के टाइम नगा। हान की मारते मल्ला अस्के उंगाल तुरपुर आय मारतक मल्ला मावुर पांडी कुपार लिंगाना जन्म आय मारते। ओन बेये ओना ओना पीटे पुड़ते उत्ते लिंगालु बगा लिंग बगा कुनके ओन लिंगालु। ते नावुर कांडिरकु बगा सूड़ते समदिर कांडिर सोबतेरु नावुर कांडिर बेहे बगा पुनके बगा लिंगे। इन मारते अवल बतल की मारते सुंगल दूर मार गिरे वनवास तक बाहरी पेसी मंता अवल सेल्ले नाटे अद गिरे। ते हाने मल्ला, मल्ला बाहरी पेसी मंता पदगा। किनारी गंगा डाड़ी ता सुन मारते, इन पटल से तुड़ी मारते, लिंगानु ओन मींडुस्ते मल्ला तना पेसीता। पेसीता पजा, लिंगाल मल्ला कोवे, कोवे अड़सेर मंता। अड़सेर मनेके, अरे के बोनन ल्यांद वासे मंता, इचोर केड़ा तगा, गंगा डाड़ी केड़, अड़ांतर बोना लेंग मंतेन मारते मल्ला, जल गुरु बतल के मारते, ते दिनते, लिंगना सोत्ता। अरे, लिंगाल आंद सूड़ा, बगा लिंग मंता, बगा लिंगे मंता, लिंगाल आंद इन मारते, मल्ला बोनु, रोन तच्ची मल्ला गंगा ता वोइनते वोन मल्ला पटपहरी कीतो, डगुडाल चुडुर कीतोरु, डगुडाल चुडुर कीसीकुन मल्ला ओत्तु बुद्धि वोन समदो, वोन समदो वोन करुस्त पजा, करुस्तोर अस्के, लिंगाल मल्ला सूड़ा लिंगा, नेमे नाहगाने मन किते, नीकुन बुद्धि गुण समदो करुस्तनो, पोरपड़ दनेगाद रोपो नेमे, सोंजीकुन अगा नेमे, जागा पियाना, इन मारते अस्के लिंगान मल्ला सार कीतोर अगा, जंगुबाईन अदु, पांडी कुपार लिंगान, पोरपड़ दनेगाद रोपो सार कीतोर। सार की मारते सूड़ा नना नीकुंदी डबा सींतनो, इद नीकु मल्ला नरपुड़ कली ता काम सीले का अंदर इनके देवलुम कली मंता, डबा पिया के नन्ने, सीधल सोड़िया। सीधल सोनेके मल्ला अस्के, लिंगाल मल्ला डबा पी सोन मारते, पी सोने सोनेके अगा केड़ा तगा येवतोरु। अगा गुड़ु मित्ता पिटे सेले, काई ता काकड़ सेले, चीवी ता पिटे सेले, आदाल वाई जिंजोर केड़ा ता सोन मारते लिंगाल। नाकुन तादो, ई डबा सूड़ मैतोरु, पति डबा नन सूड़कने। इके बता मंतंग इन मारते, लिंगाल बता सोन मारते, अगा डबा तोन तेरी सूड़ता। तेरी सूड़तेके अस्के, तुड़ुम मेंगाल पेसी तोड़, गुडुडुम, गुडुडुम सोन मारते, पूरा पेसी मारते, मल्ला समदिर पेसी मारते, लड़ाई, अगा मोत्तम लड़ाई मोपाता, केड़ा तगा। कच्चा पिच्चा, कच्चा पिच्चा लड़ाई मोपा मारता रे, वे लिंगाल नादान कीतोरु। इन मारते असके, मल्ला तादो केन मारते असके, मल्ला जलगुरु तादो केन मारते, मल्ला वातोर असके, लिंगा नादान कीती रे कोया। इत्तेके लिंगल मल्ला बदल की मारते, लिंगल सोंजी बगा मरा बंडता चेड़ता सोंजी को वोर मकतो लिंगल गिरे। लिंगल सोंजी मकतेके मल्ला तादो वातोर बगा मंती लिंगा, बगा मंती ना निकेन मंता इन मारते असके, लिंगल वात पजा, मल्ला उकुन मल्ला डबातगा चांची कीतेके, इदु नरपुड़कलिता काम सिवलिंग आंदोंग इत्तोन लिंगा, मिगेन सेंट इन मारते मल्ला वोन चांची कीसी, मल्ला लिंगन मल्ला पोर पोर दनेगावता सार कीतोर। असके लिंगन मल्ला सोतोर पोर पोर दनेगावा। पोर पोर दनेगावा सोतेके हाने मन्नेके, मन्ने मन्नेके। मल्ला मा जंगुबाई वाता। लिंगा, निमे हीने मन कितेगे। निमे हीने मन किते मल्ला नरपुड़कलिते नीकुनु। नालुंग सगनकु नीकुनु, पाडला लिंगनी, अडोला लिंगनी, नालुंग सगन निमे। मानिकिने नीकुनु, इन मारते असके, लिंगनु। मंजे बान ते बान बाई, इन मारता सेल्ले, ननगिर जातिदार ताम पेनकुन टेनकन में, नालुंग सगना पेनकुन नाल कटोड़ा ना कटो, माकुनु मानिक केंदिरु, नरपुड़कलिता वाई मन टाइम नगा इन मारता असके मल्ला। जंगुबाई अनि लिंगल, ओर इवीर आई मारता असके, लिंगल मल्ला 16 देम संग 18 वाजन तैयार कीतोर, अनि जतुर तैयार कीतोर, अनि वरवा जोड़ी कीतोर, अगा, पोरपार दनेगा दొరको। परवा जोड़ी कीसीकुन मल्ला पाटा रांची कीतोर, सवुर सवुर पाटा। जोड़ी की मारता असके, पाटा वारसे येंचेर मल्ला जंगुबाईनी लिंगल इवीर आई मारता असके, नालुंग सगना पेनकुन जादी ते पातेके असके, बुके पातेके असके, उठान तैयार आता बंडा, चलपा बंडा मेर सोड़ी तैंदाके। असके नालुंग सगना पेनकुन पेसी मारते, एड़ुंग सगना पेनकुन पेसीता, एड़ुंग सगन पजे, सारुंग सगना पेसीता, सारुंग सगनन पजे, सियुंग सगना पेसीता। सियुंग सगनन पजे मल्ला नालुंग सगना पेनकु। अवु वेले कठिन पेसे मंता, बड़सेर, कोड़ेसेर, बेंगसेर, नालुंग सगना पेनकु पजे पेसीता। मल्ला इविचोन पेन पेसीता पजा। नमोट बाराय बारसंग आता, बाराय बारसंग आता ममोटु। मावा मेंदोलु वेले गजबिज आसेर मंता। माक माच मैला आसेर ममोट वेले दासी मंता, इन मारते असके। नमोटु आंगुरी आटिंग आयना, गंगाते दायना, एर तुंगसी वायना, असकेने। मल्ला ई पेनकु वरन पजे, वरन उंदी पजे, उंदी मल्ला नालुंग, सियुंग सगना, सारुंग सगना, हिंग लाइन पी सुड़िता, वीर सोंजीकुनु, अगा, निवोद पाती, गंगातगा समद पूजा, पत्र, वीरा समदिरंग आता, असके नालुंग सगना पेन मल्ला पजे हिव सोत्ता। हिवकुनेंगे वेलेंगे, वरिसेर, कोड़ेसेर, बेंगसेर, हिवकुना वेले कठिन पेसिता पेन पजे, नालुंग सगना। मल्ला हिव पेस पजे मल्ला सोन मारते गंगाते। पूजा पात्र आता, ऊरा समद आता, एड़ुना ऊरा पुण्य आते, ऊर पेसितेर, सारुनंग आता, वीर पेसितेर गंगातल, मल्ला सियुनंग आता, वीर केर गंगातल पेसितेर, मल्ला वीर नालवीर सोत्तेरु, नालवीर सोत्तेके, वीर पाल नीते, इवु पेरेकुन पाल नी दाड़ते निवोदु। ते पाल नी दाड़ता पेरेक वीरा वेचले। ते पाल नी दाड़ता पेरेक वेचले बरे, ऊरा मिनु निवोद काता समद आता ऊर सोड़िते, मल्ला वीर मल्ला लेट आता, मल्ला वीर कुंडे। मल्ला अचोन कीनेक मल्ला एर निंता, एर निंता पजा मल्ला सुड़ा। आ पेरेकुन बदल कीते पाल नी अड़ता पेरेकुन। इन मारते वो मल्ला नटपे दादा बदल कीतोरु। आ पेरेकुन पे मारते वो सिकुन पुतिगाईतगा सुटी कीतोरु। इदु नरपुड़कलिते टाइम नगा मीकुन ईसुल किंदा नीरु। इन मारते गईता पाल नी दा वेता पेरेकुन अगा सुटी कीतोरु। मल्ला ये त्याटते निवोदनी अक्कुन असके मल्ला पाती कोटिंग असके तीतीरनी। मल्ला पेनकुन चंची कीसी मम्मोट दाकट इनके एर निंता, एर निंतके इंगे नम्मोट बहान दाकटु। इंगे माक सोनवाला आता समदीर सोड़िता, समद पेन सोड़िता, मम्मोटे पजारता नालवीरे। इन मारते असके मल्ला, नन्ना वाहंतन इन मारते कासो मल्ला, कासोतगा मल्ला कबली कीतेर, कासोतगा ना टोकरीतगा उदट पोरोडकु। नन मीकुन वाहंतनु गंगा। इन मारते अद कासो बतल कीता। नडुम नडुम सोन मारते टुबुंग ने मुडुसमा। मुडुस मारते मीकुन नन मिंगांतनु इन मल्ला अद कासो। इद माकुन मिंगांता इन मारते बतल कीते ताना तला दोरपो दुरिते। आ दुरितेके सोड़ा तल ताना तल इनके पेसियांता नेंगांता। कासतुन दुरितेर ते दुरी मारते मल्ला। इंगे बहान कीका नडुम वासीकुन परेशान आता इन मारते मल्ला। आन कीने कीनेके मल्ला मगुर वाता। नन वाहंतनु। इन मारते असके मगुडुन मल्ला वीर कीर कीते सोड़ा नीवा। सोता जागा परकृता आवम, नीकुन तिन्नोम, बताई कियोम, इन मारते असके तान पारी कित पजा असके मल्ला, गंगातल मल्ला, मगुर वोसे मंता, मगुर वोय मारते अके, वोंता वोंता अके डेबडगा, उंडे वांता हीकेने, मल्ला वोंता वोंता मल्ला हीकेने वांता। इंगे इगे गिरे मगुर वोकेंजे कबले माता बत्ते, इंगे अके डेबडे पोरो वर इंगे बहान कीकट इन मारते मल्ला पोतला आता पोरो सूड़ते गके मल्ला कोवाल मंतोर पोरो, डिस्ट्रिक्ट कोवाल, पास्टिक कोवाल पोरो मंतोर। कोवा, नीकुन पारी कीकोम बत्ती, माकुनु पीवर वेलेतेने वाटा, ममोट वेली पीसी वरकोमु, पीवर वेले ममोट काड़ाल तिनमु, मीकुन पारी कीकोमु, इनमाड़ते असके, मल्ला वोर वाड़दो बरे, उंडे उंदु रोंडे सुटी केंदो। मल्ला कीरेम गोसा कीदर असके, अद वेली वाड़दर असके मावा, नालुंग सगना पेन मल्ला पजे बदल कीता, अद वेली पीसी मल्ला पोरो पोरो दनेगावता पोरो सोत्ता। पोरो वर्तंग असके, सोन माड़ते मल्ला, कसुरिता सोन माड़ते मल्ला, वीर सोन माड़ते, संचे माय मड़ा डेरी, मेड़ा, तरियंते मल्ला, वीर रोन बरे, निपुस्ते, वीर नालवीर रोन तयार आताये, पूरा एड़वीर रोन तयार आये माकी, सारवीर तयार आये माकी, सीवीर तयार आये माकी, ऊर चौक निपुसाल, ऊर चौक कर से सिलागा। पोरो पोरो दनेगावता, ऊर मुंदु सगन सोते, ऊर चौक कर से सिले। इद नालुंग सगना पजे सोत्ताके, वीर पजे सोत्ते, वीर रोन तयार आता, वीर रोन नित्तगा। नालवीर रोन तवरो निलता। असके मल्ला, मावा मुनेन वाता मते मावा रोन निच्चे सिले इनमाड़ते असके। मल्ला वीर नालवीर वातेर कैले। मावा रोन नरसे सिले, मीर अड़बरड़ दादैते। माकुनु असके उंडे यायता पेसिने कुंडे सुटिकी सोतिटो। गंगातगुने माकुन सुटिकी सोतिटो। इंगा आनिन मटी, इनिन मटी, इन मटी असकेन कीरें गोसा कीतेके असके। मीकुनु तेत्तेके नालवीरु, उत्तेके नालवीरु, नरपुड़ कलिता नीकुन मानिकीनिरु, नीकुन नालवीर इंदने, उत्तेगी नालवीर इंदने, तेत्तेगी नालवीर इंदने। इद कोया नीकुन बस्केटके वड़कनीरु, नरपुड़ कलिता नीकुन वड़कनीरु इत्तेके, अदेन साटी माक इनके उत्तेके नालवीर, तेत्तेके नालवीर। इनके अदे गोष्टी मंदा, माक नालवीर पहदिले। इंजिकुन आन कीतेके असके मल्ला अगा पेन मल्ला आन चंचे मासी आन आत पहदिले, अंते बोना सगा, बोन सगा आता, पेन काता। नालुंग सगना पेन तयार आता पजसके, पेन बदल आता, बोना काटी बोन काता। नालुंग काटी आता, नालुंग काटी बोनगा बोनगा मंता, महगन मंता के। नालुंग काटी महगा सिले। माकुंदी काटी वाता। काटी इंगे वेहंता, नालुंग सगना काटी, माकु नालुंग सगन मंता, नालुंग सगना तोड़न महगा काटी मंता सिले। माकुंदी काटी वाता। माकुंदी काटी वाता। नालुंग सगन, नालुंग काटी सोत्ता, बोन बोन सोत्ता। मागा उंदी काटी वाता, दिवरनगा उंदी काटी सोत्ता, तुड़कनगा उंदी सोत्ता, गोलनगा उंदी सोत्ता। नालुंग काटी, सत्य मागुर बदल इंते नालुंग सगन नाल मोटा आंदे। नालुंग काटी महगन मंता महगन सिले, माक उंदी काटी वाता, माक देवरा काटी वाता। ते मावा काटी उंदी वाता, ते नालुंग सगन मुर्गी मावुरी आंदे। समदिरगा नालुंग काटी, मावा से नालुंग सगन मंतारु। पाड़ी मंता मावा नालुंग सगन, मति काटी समदिरक उंदी मंता माकु। उंदी वाता। उंदी माक उंदी वाता, उंदी गोलन सोत्ता, उंदी डिवरान सोत्ता, उंदी सवरी वाले सोत्ता। सोला वाले। नालुंग काटी। सहान आसे असके मल्ला मावा पेनकु। नालुंग सगन तूस्ते अगा पोरो पोरो दनेगावता नालुंग सगन नालुंग पेन तूस असके बोना बोन वाय मरते। आंगोरिंग आटिंग आसी आसी पेनकु वाता। असके मा सगता बोन पेन नंबर तयार कीता। सारवी सगत सारवी, येवी सगत येवी, सीवी सगत सीवी, पेन तयार कीत पदा। पेन मावा इनके ममोट पेन के इंगे तयार के लागा, बोन सगत बोन पेन तयार के लागा। असकेन पेन तयार कीत पदा असके मल्ला बरे। इंगे मावा पेन सोन नमोट खाली, ममोट पेन तयार कीत पदा असके बरे। मावा पेन तयार कीतेके असके चहोई, कटिटुम, चहोई ने तिरिसे, तिरिसे रे। हित कोन दलो तयार कीत पदा मावा मंडोपनगा तयार कीत पदा मंडोपनल मन मल्ला पेन 12 1 लेके 12 दुपरी मा एदितेन पेन तिरिवले। असके चाहोय कटिटुम, कटिटुम चाहोय लेके समदिरिंग वेडिलनल असके बड़का पीस सोनवल वेडिल गिरे पेन पजे नार तिरिने तिरिवले। तान तिरिने सोन्नेके, सोन्नेके, सोन्नेके। सोने, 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 सोने बतल आतेके पेन मावांग। इद मूलतलु, इद मूलतलु सोनेके असके अदुने नडुम नलु, उंडे, उंडे उंसो।